और स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन संग प्रकाश। खबर छत्तीसा में आगू बढ़बो। कोरोना के प्रभाव के सेती स्कूली छात्र मन के पढ़ाई प्रभावित झन होए, तेखर बर छत्तीसगढ़ सरकार ह पढ़ई तुंहर दुआर पोर्टल लॉन्च करे हे, जेकर द्वारा जम्मो छत्तीसगढ़ के स्कूली छात्र मन ल ऑनलाइन पढ़ाई कराए जावत हे। खैरागढ़ ब्लॉक के अंतर्गत ग्राम मोहडबरी अउ कोहका बोर्ड के प्राथमिक शाला म घलो वर्चुअल क्लास के माध्यम ले स्कूली छात्र मन ल बइठे बइठे ही जम्मो विषय के पढ़ाई कराए जावत हे। गुरुजी मन के अलावा ग्राम के सरपंच अउ पालक मन घलो बताइस कि लइका मन ह गर्मी के छुट्टी म घलो मोबाइल म ऑनलाइन पढ़ाई करे म रुचि लेवत हे। ग्राम पंचायत मोहडबरी अउ कोहका बोर्ड के प्राथमिक शाला के छात्र मन के बीच जब हमर रिपोर्टर पहुंचिस, तो दुनों ग्राम के प्राथमिक शाला के लइका मन एक जगह म इकट्ठा होके मोबाइल ले पढ़ाई करत रहिन हे। उखर मन ले पढ़ाई के संबंध म कुछु प्रश्न भी पूछे गइस, तेखर बने जवाब दिस। बताइन कि ऑनलाइन पढ़ाई करे म उमन ल बने लगत हे। मेरा नाम वेदांश नेताम है। मैं शासकीय प्राथमिक शाला मुडबरी कक्षा पाँचवीं में पढ़ता हूँ। हमें सर लोग ऑनलाइन व्हाट्सएप के द्वारा काम भेजते हैं, हम लोग उसको बनाकर वापस भेजते हैं, तो सर लोग और प्रश्न भेजते हैं। हमें मोबाइल से पढ़ने में बहुत अच्छा लग रहा है। हम लोग आगे भी मोबाइल से पढ़ना चाहेंगे। अउ सर मन ह जो लइका मन ला जो ऑनलाइन द्वारा जो पढ़ाई देवत हे, काम देत हे, वो लइका मन पूरा करत हे अउ पूरा करके वो व्हाट्सएप करके सर मन ला भेजत हे। मैं ह सर मन ला धन्यवाद देना चाहत हूँ। जैसे गर्मी के मौका में जेन लइका मन ला अच्छा शिक्षा देथे, अइसने तरक्की रही तो हमारा गाँव ह काबर आगे नहीं बढ़ सकी। एकर से सर मन ला धन्यवाद देत हूँ। जय हिंद, जय भारत।